我。<Yeah. S 2> yeah. தத்்புருஷாயத் மகா வீற்றிருந்து அருளினானே ஸ்ரீ குரு அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று தை இந்த நன்னாளில் முருகப்பெருமானை நினைத்து விரதம் மேற்கொள்வதால் முருகனின் அருள் பரிபூரணமாக கிடைக்கும் அனைத்து வகையான தோஷங்களும் நீங்கும் கார்த்திகை பெண்கள் வளர்த்ததால் முருகன் கார்த்திகை முருகனை வழிபடுவோர் இன்னல்கள் அனைத்தும் நீங்கி வாழ்வில் சக்கல செல்வங்களும் பெற்று வாழ்வார்கள் நாம இந்த தினத்துல ஸ்ரீ ஸ்கந்த மகாபுராணத்துல குமரிகா கண்டத்துல உள்ள ஸ்ரீ கார்த்திகேயரின் நூத்தி எட்டு நாமங்கள் கொண்ட ஸ்ரீ கார்த்திகேய அஷ்டோத்திர சத்துநாம ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்யலாம் இது மிகவும் அரிதான ஒரு ஸ்தோத்ரம் இந்த ஸ்தோத் யார் கூறினாலும் அவர்களுக்கும் அவரை சார்ந்தோர் மற்றும் அவருடைய குடும்பத்தினர் அனைவருக்கும் நன்மைகளும் பாக்கியமும் பெருகும் இந்த ஸ்தோத்திரத்தை சொல்வதன் மூலம் ஒருவரது பாபங்கள் அழிகின்றன அப்படின்னு சொல்லப்பட்டிருக்கு இந்த நன்னாளில் முருகப்பெருமானை வணங்கி இந்த ஸ்தோத்திரத்தை சொல்ல நிறைவான அறிவு நிலையான செல்வம் நீண்ட ஆயுள் அன்பும் பண்பும் நிறை நிறைந்த வாழ்க்கை துணை நல்ல குணமுள்ள குழந்தைகள் என அனைத்து பேர்களையும் பெற்று சிறப்பாக வாழ்வார்கள் அப்படின்னு சொல்லப்படுறது நாம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ கார்த்திகேய அஷ்டோத்ர சதநாம ஸ்தோத்திரம் தியானம் சிந்தூராருண காந்தி மெந்துவதனம் கேயூரஹாராதிபிக திவ்யைராபரணை விபூஷித்தனும் ஸ்வர்கசிய சௌக்கியப்பிரதம் अम्बोजाभयशक्तिकुक्कुटदरम् रत्नाङ्गरागांशुकम् सुब्रह्मण्यमुपात्मके प्रणमतां। भीतिप्रणाशोद्यतम् विश्वामित्रस्तु भगवान् कुमारं शरणं गतः स्तवम् दिव्यं सम्प्रचक्रे महासेनस्य चापि सः अष्टोत्तरशतनाम्नाम् शृणुत्वम् तानि पाल्गुण जपेन येषाम् पापानि यान्ति ज्ञानमवाप्नुयात् त्वं ब्रह्मवादि त्वं ब्रह्मा ब्रह्म ब्राह्मणवत्सलः ब्रह्मण्यो ब्रह्मदेवश्च ब्रह्मदो ब्रह्मसङ्ग्रहः त्वं परं परमं तेजो मङ्गलानां च मङ्गलम् अप्रमेयगुणश्चैव मन्त्राणां मन्त्रगोभवान् त्वं सावित्रीमयो देवः सर्वत्रैवापराजितः मन्त्रः सर्वात्मको देवक षडक्षरवताम्बरक गवां पुत्रसुरारिग्णकसम्भवो भवभावनक पिनाकी चैव कूटस्कन्दसुराग्रणीः द्वादशो भूर्भुवो भावी भुवः पुत्रो नमस्कृतक नागराजः सुधर्मात्मा नागपृष्ठस्सनातनक हेमगर्भोमकागर्भो जयश्च विजयेश्वरक त्वं कर्ता त्वं विधाता च नित्यो नित्योरिमर्दनक मखासेनो मखातेजा वीरसेनश्च मूपतिः सुरसेनः सुराध्यक्षो भीमसेनो निरामयक शौरिर्यदुर्मखातेजा वीर्यवांसत्यविक्रमक तेजो गर्भोऽसुररिपुः सुरमूर्तिसुरोर्जितः कृतज्ञो वरदः सत्यः शरण्यः साधुवत्सलक सुव्रतः सूर्यसङ्काशो वग्निगर्भोरणोत्सुक पिप्पली शीघ्रगोरौद्रीर्गाङ्गेयोरिपुदारणक कार्तिकेयः प्रभुक्षान्तो नीलदंश्रो श्रोमकामणा निग्रहो निग्रहाणाञ्च नेता त्वं दैत्यसूदनक प्रग्रहः परमानन्दक्रोधग्रस्तारकोचिदः कुक्कुटीबकुलो वादी कामदो भूरिवर्धनः अमोघोमृतदोह्यग्निशत्रुघ्नः सर्वबोधनः अनगोह्यमर श्रीमानुन्नतोह्यग्निसम्भवः पिशाचराजः सूर्याभिवात्मा त्वं सनातनः एवं <mile> स सर्वभूतानां संस्तुतः परमेश्वरः नाम्नामष्टशतेनायं विश्वामित्रमहर्षिणा प्रसन्नमूर्तिराखेदं मुनीन्द्रव्रियतामिति मम त्वया द्विजश्रेष्ठस्तुतिरेषा विनिर्मिता भविष्यति मनोभीष्टप्राप्तये प्राणिनाम्बुवि विवर्धते कुले लक्ष्मीस्तस्य यः प्रपटेदिमम् न राक्षसाः पिशाचा वा न भूतानि न विघ्नकारीणि तद्गेहे यत्रैवं संस्तुवन्ति मां दुष्वप्नं न च पश्येत् स बद्धो मुच्येत बन्धनात् प्रभावेन दिव्यभावः पुमान् भवेत् इति श्रीस्कन्दमहापुराणे माहेश्वरखण्डान्तर्गते कुमारिकाखण्डे श्रीकार्तिकेय अष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः இந்த கார்த்திகேயனின் சக்தி வாய்ந்த நாமங்கள் மகாமுனிவரான விஸ்வாமித்ரால் வழங்கப்பட்டது இதை இந்த நன்னாளில் பாராயணம் செய்வதால் அனைத்து விருப்பங்களும் நிறைவேறும் கெட்ட கனவுகள் துஷ் சக்திகள் மற்றும் பயம் என அனைத்துமே விலகும் குடும்பத்தில் சுபிக்ஷம் உண்டாகும் அனைவரும் தவறாமல் பாராயணம் செய்து பலன் பெறுவோம் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்